पवन सुत हनुमान की जय, राम लला की जय, राम जन्मभूमि की जय, अयोध्या पावन धाम की जय। बोलो महानदी मैया की जय, बोलो गंगा मैया की जय, त्रिवेणी प्रयागराज की जय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयभयहरणं सर्वलोकैकनाथम्। जिंदगी के राहों में खुशी हो या गम हो, मगर आपकी करुणा हम पर न कम हो। जिंदगी के राहों में खुशी हो या गम हो, मगर आपकी करुणा हम पर न कम हो। सदा से दयाले प्रभु भोले भाले, हमें भी बचा ले जगत के रखवारे। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। तुम्ही मेरे माता, तुम्ही तो पिता हो, तुम्ही मेरे बंधु, तुम्ही तो सखा हो। क्या तुझसे मांगूं भगवन, तुम्ही एक सहारा हो। मेरे जीवन का तुम्ही तो किनारा हो। श्री राम जय राम, जय जय हो रामा। श्री राम जय राम, जय जय हो रामा। बोलो राजा रामचंद्र की जय। पावन धरा धाम तर्री की जय, जय जय श्री राम। अब कुर्रा हे का बोला? सियावर रामचंद्र की जय। हाँ, बहुत बढ़िया आपके पावन ग्राम कुर्रा में विशाल मंच सजे हे, अउ जेमे हमन ला रामचरित मानस के पावन कथा में गोता लगाए के अवसर दे हे। कुर्रा के समस्त माता बहिनी मन ला, इहाँ के समस्त बुजुर्ग सियान मन ला, गुरतुर भाखा म बोलत धमतरी जिला के गौरव अउ मंगललोड साहू समाज क्षेत्र के अध्यक्ष महोदय जी, आदरणीय भैया हमर बीच में संचालन करत हे, भैया जी ला मैं प्रणाम करत हूँ। आपके पावन धरा धाम में कुर्रा में पहली बार आए के मौका मिले हे। एक बार साहू जी के घर में छट्ठी म आए रहे, तब मौका मिले रहिस हे। एक बार फिर आपके गांव में आए के मौका प्रदान करे हे, एकर लिए आप ला मैं बहुत बहुत धन्यवाद देत हूँ आयोजक परिवार ला। लेकिन आज द्वितीय दिवस हे, बाबू पीला मन कहाँ गे? तिक मन भात खाए बर गे? हाँ, काम में चल दे हे बेचारा मन। आदमी ला आज भगवान के प्रति, शादी में जाए बर आदमी का टाइम हे, पिकनिक मनाए बर टाइम हे, अउ ओला पिए खाए बर टाइम हे, लेकिन भगवाने बर टाइम नहीं ओकर लग। अब भगवान ला काय कथे, मोला काय दे हे भगवान? का नी दे हे तोला? हैं? चढ़े बर फटफटी दे हे, तोर ले नीचे ला देख के, झांक के देख, साइकिल भी नसीब नहीं हे ओला। आदमी ये समझता है, मुझे क्या दिया है भगवान ने, क्या नहीं दिया तुमको। भगवान तोला का नी दे हे पगला? अरे सुते बर कम से कम रजाई गद्दा दे हे तोला भगवान हा। एक आदमी फुटपाथ में सोथे, नयापारा म जाके देख, वो आदमी गद्दा कथरी नसीब नहीं आदमी ला। आदमी ये समझथे मोला का दे हे भगवान हा। मैं प्रणाम करत हूँ आपके पावन ग्राम कुर्रा ला। मैं पहली बार आए हूँ मंच में, मोला रोहित भैया ल प्रणाम करत हूँ दादा। हाँ, बड़ा कन काय काय कहत रहिस। हाँ, हमर बीच में हमर भाई भैया, हमर संयोजक, मंच संयोजक आदरणीय पटेश्वर भैया, एक बार जोरदार ताली बजाओ भैया जी के। हमन आए हन त काकर सेती उही बलाए तान, नहीं तो काट देते, काला बलाबे ओ परतेवा के भैया, ठिकाना नहीं है। बोलो सियावर रामचंद्र की जय। मैं प्रणाम करत हूँ भैया ला, जेकर द्वारा आए के मौका मिले हे। भगवान सब चीज दे हे दाई भाई, भगवान का नी दे हे। एक देश ला जाके देख, पिए बर पानी के लिए मोहताज हे, लेकिन हमर देश में पानी के गंगा बहात हे, भारत देश में। एक देश, जिन देश में एक एक पैसा के लिए मोहताज हे, हमर पास का चीज नहीं है भगवान के दे? कोयला खदान है, सोना के खदान है, हीरा के खदान है। हमर देश में प्रधानमंत्री मोदी जैसे नेता है, याद रखना। हमारे पास क्या नहीं है? मैं भाजपा के कोई या कांग्रेस के कार्यकर्ता नो हूं मैं यहाँ, मतलब कोई मतलब नहीं है काकरो से। लेकिन याद रखना, जीवन में जहां धर्म के जे रक्षा करथे, ओकर रक्षा दुनिया में करथे भगवान। धर्म के जे पद में चलथे, वो आदमी ला भगवान आपे आप, ओकर घर में लक्ष्मी के कमी नहीं रहय। आपके पावन ग्राम में बहुत सुंदर प्रसंग मिले हे। अति कृपालु रघुनायके, सदा दीन पर नेह। तासन आइ कीन्ह छलु, अउ मूरख अवगुन गेह। अरण्य कांड में पार्वती माता भोले बाबा के आगू में बइठे रहे दाई हो। भगवान भोले बाबा, माता पार्वती पूछिस महाराज, भगवान के वनवास होहे, भगवान 14 साल के वनवास निकले हे, कहाँ गे भगवान? भगवान राम कहे, पता हे पार्वती, भगवान हे तौन प्रयाग में निवास करे, माता सीता के श्रृंगार करत हे वो पार्वती। सिरतोन कथस महाराज। देखो, ये पत्नी के लिए अगर पति अच्छा है तब सबसे धनवान आदमी है। हाँ, वो कई झन न देखत हे, हमर घर ओकर माँ जाही रामायण सुने, तहन तीन चुमड़ी धान ला चमकाना हे। ओकरे में दुखी हे बिचारी, 35 किलो चाउर ला झोंका के लाने, बहिनी मैं का करों, हमर लोग लइका कहूँ पेरा ल गोंद दिस बेईमान। बोलो सियावर रामचंद्र की जय। पति जिसका अच्छा है, वो बेटी, वो पत्नी, वो बहन सबसे ज्यादा धनवान है, याद रखना। आओ, हम सब यात्रा करबो, बहुत बढ़िया प्रसंग है। और प्रसंग में यात्रा करते हुए एक बार यूट्यूब चैनल वाला के लिए जोरदार ताली। काय तोर चैनल के नाम भाई? है? मोर धरोहर। हाव दादा, तोर पाँव परत हों रे। हाँ, मोर धरोहर वाला बर लाइक कर दू। एकर चैनल हा बिकट चलथे पूरा छत्तीसगढ़ में। मोर धरोहर का का नी डाले मन अपन वीडियो ला। नाचा, गम्मत, रामायण बने करथो बेटा, तोर पाँव कांटा मत गड़े रे। बमरी पेट डार मत जाबे रे। बोलो सियावर रामचंद्र की जय। चलिए भजन के पश्चात यात्रा करबो। बोलो शंकर भगवान की, बोलो हनुमान जी महाराज की जय हो। अंजनी के लाला जी वीर हनुमान। अंजनी के लाला जी वीर हनुमान। छाती चीर के दिखाए सिया राम। छाती चीर के दिखाएगा तैहा प्रभु राम। अंजनी के लाला जी। वीर हनुमान। मोरे वीर हनुमान, सीता खोजन बर निकल गे हनुमान। 100 योजन सागर मा पुलिया बनाए। रामे रामे कहि लिख के गा पथरा तैराए। रामे रामे कहि लिख के गा पथरा तैराए। माता सीता के पता ला लगाए। प्रभु राम के गा दुख ला जी तोरे हा मिटाए। प्रभु राम के गा दुख ला जी तोरे हा मिटाए। संजीवन बूटी ला लाए हनुमान, संजीवन बूटी ला लाए हनुमान, मोरे लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान, लखन भैया के बचाए तैं प्राण। बोलो हनुमान जी महाराज की जय। जय श्री राम। जोर से बोलो बहिनी हो, मंटोरा अउ दीदी, एती देखो। सुमति, प्लीज इधर देखिए। जय जय श्री राम। ऐसे बहुत जोरदार। अउ भले कम बैठे हो, लेकिन बने हो दाई हो। हव, हव दाई, डोकरी दाई। आज के रामचरित मानस के कथा सुनइया दाई, ददा, भैया, बहिनी, सियान, नौजवान, संगवारी मन ला, सबला राजीव लोचन मानस परिवार, परतेवा, राजिम विकासखंड, फिंगेश्वर, जिला गरियाबंद की ओर से आप सब ला प्रणाम हे। एक बार जोरदार ताली बजाओ सब झन अपन अपन। मोर बर नी कहाथों, तोर बर बजा दे वो दीदी, सुखपति, हाँ बहिनी, वो सियावर रामचंद्र की जय। ऐसे। काबर आज के पावन कथा में थोड़ा उकोल कम करबे बोले के भाई। हाँ। मैं थोड़ा ओसन वाला नो हों, थोड़ा कुटंग हे मोर। इक्को बढ़ाओ, इक्को बढ़ाओ। तोर आवाज ठिकाना नहीं, तेकर से इक्को बढ़ाए। आदमी अपनी कमजोरी दबाने के लिए उसको बढ़ाया जाता है, ऐसा नहीं है। अरे तोर में अगर क्षमता है ना, तो वो इक्को इक्को कुछ नहीं लागे, सोझ बोलबे, बोलो शंकर। हाँ, वो इक्को में समझ नहीं आए, काय बोलत तेला ना बाबा। हाँ। अउ तीन ठन, चार ठन आवाज निकलत। काय कहत रे? समारू कहत कहत बुधारू निकल जाथे। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, एकर सेती आप सब बहुत कथा बढ़िया सुनथो दीदी हो। आवो अरण्य कांड में भगवान राम सिंगार करत हे अपन पत्नी के। काका? पत्नी के। अउ संसार में सबले सुखी अउ कोन हे जानथस दाई? जेकर पत्नी अच्छा हे। बाई वो पत्नी घर ला चलाने वाला, तोर बाई अच्छा हे नहीं त सबले ज्यादा धनवान ते ह, सुने बाबा। अउ जेकर बाई अच्छा नहीं हे ते डेमो करान ला धरे ल धरत हे। नी बाँचो अब रे, काबर गा? जब भी कमा के आथों मुँह ल फुलोय रथे भैया, मैं का करों यार, यार। हाँ, तोर बाई अच्छा हे ना, ते राजिम ले आथस, कइसे गुड्डू पापा, राजिम में काम में गए थे, हाँ, काम बढ़िया चला, ऐसे कि, हाँ, तुम्हारे लिए पोहा बना दूं क्या? तो ओतका बेर नहीं, तोला 103 डिग्री बुखार लगे रहिथे नहीं, ते एकदम वही तोर बुखार उतर जाही भैया। अब मूल फ्लो कहीं मोर देखा नहीं भाई, अभी आ। हाँ, तो ओतका बेर नहीं, तोल भूखान नहीं लगे रहिते, भूखान लग जाही, अब नहीं बाँचों रे मैं रे। पतिव्रता नारी। संसार में सबले बड़े धनवान उही जेकर पतिव्रता नारी हे। हाँ, ते कमा के लानत जा, कहाँ हे वो पैसा? हम जानत हन, कदे कर रखत हे, तोरे सुरता नहीं रहे, अउ मइके डहर भेजत जावत हे। ओकर सुरता हे पैसा, लेकिन काय करबे, झगरा नहीं हो कि बोले नहीं बिचारा। बोलो शंकर भगवान की। घर ला कैसे चलाना हे, घर ला कैसे रखना हे, ये सब बेटी मन के, तुहर मन के हाथ में हे दाई हो। तुमन ला कैसे घर चलाना हे, सब जानथो। एकर सेती आओ, भगवान राम सीता ल देखिस, सीता, निचट डुलबम ला सब हेर दे हस वो, सांटी माटी हेर दे हस सीता, निचट दिखत हस, खिनवा ल घलो नहीं पहिने हस। मोर सन में 14 साल के दुख पाए बर आहस। वो बाई की अउ पथरा म बइठारी दाई हो माता सीता ला। भगवान राम हा फूल के, ये निज कर भूषण राम बनाए। एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। एक बार भगवान फूल तोड़िन, माता सीता के लिए गजरा बनाइन, माता सीता के लिए पाँव के लिए पायल बनाए। रामचरित मानस में तीन जगह शक्ति पूजा करे हे भगवान हा। पहला शक्ति पूजा भी होए बर जात हे भगवान हा। भगवान राम सीता के श्रृंगार करत हे दाई हो। प्रसंग बहुत बढ़िया हे। अति कृपालु रघुनायक। भगवान कोन हे? अति कृपालु। हाँ, आज भगवान के ऊपर थोड़े विश्वास हे रोहित भैया। आदमी ला वो दाढ़ी बनाए ल बइठे हे नी सैलून वाला, हाँ, ते बड़े जान छुरा ल धर के दाढ़ी रोखत हे, ओकर ऊपर विश्वास हे, कतका बेर तोर घेंच ला काटही। वो दाढ़ी बनाने वाला के ऊपर विश्वास है, लेकिन दुनिया चलाने वाले के ऊपर विश्वास नहीं है। हाँ। गाड़ी चलात हे, रायपुर जावत हे, राजिम ले, दूसरा ले, हाँ, 120 के स्पीड में गाड़ी। सूते हे दादा, कहाँ जाबे गा? रायपुर। कहाँ रायपुर लेगही, गड्ढा में लेके बोर दिही तोला। ओकर ऊपर विश्वास है, लेकिन दुनिया चलाने वाले के ऊपर विश्वास नहीं है। मैं नहीं कहा हूँ। देख भाई, कोई सैलून वाला हो, गारी मत दो, बोलो शंकर भगवान। ये बात निकले तब बताए लागथे, ओकर ऊपर विश्वास है तोला। लेकिन दुनिया बनाने वाले के ऊपर भी, दुनिया बनाने वाले काहे को दुनिया बनाई, क्या तेरे मन में समाई, क्या दुनिया बनाई। एकर सेती जयंत के पत्नी जयंती पूजा करके गीस कथे दाई हो, आओ, अपन पति पूछिस, "कहाँ से आ रहे हो गुड्डू पापा?" वो कथे, "मैं त बी डाल ले घूमे ल गे रहेंव।" "ते कहाँ लाथस वो?" "मैं भगवान के पूजा करे बर गे रहेंव, चित्रकूट में भगवान आहे।" जाग देथे भगवान हा अपन पत्नी के श्रृंगार करत हे। हाँ, जयंत कथे, "इला भगवान हे," कथे, "अपन पत्नी के श्रृंगार करत, तेला मोल देखन नी भाई," किस अपन भाई में बोलो सियावर रामचंद्र की। काबर जीवन में भगवान के प्रति विश्वास तो नहीं आज आदमी ला। जयंत जी महाराज ला विश्वास नहीं होत दाई हो। अउ जयंत हा काय करिस हे? कौआ के रूप बना लेन किहिन भैया। सीता चरण चोंच हति भागा, मूढ़ मंद मति कारण कागा। भगवान अति कृपालु, अतिक दयालु भगवान ह सीता के श्रृंगार करत हे। जयंत जी महाराज भगवान, भगवान अइसे कि कथे, रहत कतेक पान भगवान एकर परीक्षा लो में। आज परीक्षा ले दुनिया। हाँ, श्री शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम कथे बहिनी, रहत पानी के रूप देखो कइसे मोर पीठ पीरा मानथे। हाँ, बिकट पानी रुतोत अभी दाई मन हा। श्री शिवाय नमस्तुभ्यम, एक लोटा जल सब समस्या हल कथे वो, बेलपात ल खाथे तहन पेट पीरा मारथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। सब बेलपात ल खावत बिकट। हमर गांव दू झन डोकरी मन ना दाई मन वो, हव, नहाए बर जाथे, अउ तो बेल पत्ता ल चघाथे अउ खाथे। एक दिन एक झन डोकरी दाई बेल पत्ता ल चढ़ाइस अउ पानी बर चल दिस, दूसरा डोकरी खा दिस ओला, ओकर चुंदी ल हपाटे रहे दुखाई, मैं बेल पत्ता चघांव तेल खा। मैं कथों, काबर झगड़ा होत हो? दाई मन कथे, "बेटा, बेल पत्ता ल खा, मोर पेट पीरा माड़े रिहिस रे, दुखाही खा दिस कि।" बोलो सियावर रामचंद्र की। देखो, जीवन में भगवान के प्रति विश्वास हे आज आदमी ला। भगवान के कई परीक्षा लेथे। प्रदीप मिश्र ल बहुत बहुत धन्यवाद देथों, जेन पूरा हिंदुस्तान के आदमी ला भगवान शंकर की ओर ला दिस भाई हो। बोलो सियावर रामचंद्र की जय। तो परीक्षा ले बर गे हे कोन हा? जयंत हा। कोन हे जयंत हा? कोन हे वो? जयंत कोन हे? आई, मैं तो नहीं जानों बेटा। नहीं जानों कथे, आओ। जयंत कोन हे? कोन हरे जयंत हा? आई, जे बताही तेला 151 रुपया मोला दिही। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, कोन कोन लिखत? लिख भैया, 151 सबके नाम से। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, काबर जीवन में जयंत कोन हे? हम कथा सुनथन त जानना जरूरी हे। जयंत कोन हे? इंद्र के बेटा। हाँ, त बेटा आजकल कहाँ अच्छा हे? बेटा मन सब लेटा हे। हाँ, ते चुपचाप रहे ना, एक कोट में खाऊ पड़े ना, मोर से बात मत करे कर। बहू का डोकरा 10-10 रुपया देथा। हाँ, 10 रुपया काय करी डोकरा? अब भले अपन 80,000 के गुलबम पहिन के रह सकथे। बोलो सियावर रामचंद्र की। दाई कहत रहे, रामायण होत रहे, 10 रुपया दे देते रहे, 10 रुपया धरबे? हाँ, काय करबे 10 रुपया? अच्छा, ते 1 लाख के भले 3000 के साड़ी पहिन सकत हे। हाँ, इसलिए संसार में बेटा अच्छा होना चाहिए आदमी के। दुनिया में सबसे बड़े धनवान वही है, पुत्र आज्ञाकारी। बेटा आज्ञाकारी हे नहीं, ते एको डिसमिल जमीन रही, तभो सुखी रहे। हाँ। बेटा आज्ञाकारी नहीं हे नहीं, 20 एकड़ जमीन, डोकरा गद्दा म सुते सुते रोवत, मैं का करों रे बेटा, तोला पाए बर बमलेश्वरी गे रहेंव रे राजू, तोला पाए बर निरई माता म बोकरा बधेंव बेटा, मैं का करों? काबर रोथस गा, का करबे गा, मुंह धरल की काथे बेईमान हा। 20 एकड़ जमीन हे, बाप गद्दा म सुते सुते रोवत हे, काबर? एकर सेती जेन बेटा, एके झन जे बेटा दुनिया म लाए हे ना, वो बेटा शराबी हे, बाप के कॉलर पकड़ने वाला है बेटा। आज दुनिया में 90% बाप दुखी हे आज। हाँ, 90%। जयंत कइसे बेटा हे, जेन बाप ला सर उचाए के काबिल नहीं रखे। हम कइसे बेटा अन, जेन माँ बाप ला भरे समाज में ले जाके खड़ा कर देथन भाई साहब। बाप रोवत रोवत कथे, "बेटा, बस इही दिन देखाए बर मोला बचाए रहे रे मोला रे।" माँ बाप कितना लाड प्यार के साथ बेटा ल पोसथे, बेटी ल बड़े करथे दाई हा। दाई कथे, "बेटी, मोर डेरौठी में बइठे रहे हो, अब बोरिंग में पानी जाए के काबिल नहीं रखे बेटी मोला।" दुनिया में बहुत सोच विचार करके राम कथा आप करवाए हो भैया। राम कथा हमला यही शिक्षा देथे कि पुत्र कैसे होना चाहिए, पुत्री कैसे होना चाहिए, बेटी कैसा होना चाहिए। जयंत जी महाराज, जेकर कृपा ले दुनिया चलथे, वो भगवान के परीक्षा ले बर गे हे जयंत। अति कृपालु हे, बहुत कृपालु हे। हमर जैसे आदमी मन ला देख, रोहित भैया, हाँ, अपन पूरा एरिया के साहू समाज के अध्यक्ष हे। हमर मन कर कुछु नहीं हे, लेकिन ओकर कृपा हे भाई साहब। जेकर ओकर कृपा ओकर ऊपर होथे ना आदमी के, भगवान जब देथे ना, त छप्पन फाड़ के देथे, अउ भगवान जब लेगथे ना, त बेंग के घलो निकाल के लेगना जानथे। इसलिए दुनिया में भगवान के कृपा ल कभी अइसने मत समझ। जयंत जी महाराज भगवान के परीक्षा ले बर गे। पत्नी बहुत समझाइस, "मान जाओ जी, मत जाओ जी, वो दुनिया के मालिक हे, परमात्मा हे जी, भगवान के तीर में मत जाओ स्वामी।" अति कृपालु रघुनायक। माता सीता संग गोठियात नींद लटक गे भगवान के दाई हो। भगवान सो गे, ओती ल जयंत कौआ बन के अउ माता सीता के चरण में चोंच मार दिस। भगवान कहे, "मोर ऊपर प्रहार करबे त मैं सहि जाहूं, लेकिन भक्ति के ऊपर प्रहार करबे तो कभी नहीं सहि सकूं।" अपना मान भले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। रामचरित मानस में तीन जगह माता सीता के ऊपर प्रहार होय, तीन जगह माता सीता ला समाप्त करे के कोशिश करे गे हे रामचरित मानस। पहला प्रहार जयंत करिस भाई, अउ जयंत सफल कब होइस जानथो? हमर जीवन में ज्ञान हे, भक्ति हे, आपके जीवन में अगर वैराग्य नहीं रही ना, तो भक्ति आपके जीवन से कभी भी निकले के प्रयास कर सकथे। एकर सेती जीवन में ज्ञान के साथ साथ वैराग्य के, भक्ति के साथ साथ वैराग्य के होना बहुत जरूरी हे। आज आदमी भक्ति बहुत करत हे, सुने गा, अउ कइसे वो निच्चट धक धक ले दिखथस बेटी, मैं पशुपतिनाथ के उपास हूँ बहिनी। पांच सम्मार ले उपास बहुरिया, छठवां सम्मार के ओकर घर डहर ले गुजरबे, सास के चुंदी ल पाटत हे उंगलिया। तो जीवन में वैराग्य नहीं है तो आपके पूजा पाठ से कोई मतलब नहीं है, याद रखना। पहले तो आपके जीवन में वैराग्य लाओ, तब भक्ति टिकही। बिना वैराग्य के भक्ति किसी भी शर्त में टिकने वाला नहीं है। लक्ष्मण कोन हे? वैराग्य। लक्ष्मण जी कंदमूल फल लाए बर गे हे भगवान के लिए, अउ भगवान राम हे तो आराम करत हे, माता सीता सन गोठियात गोठियात नींद लटक गे वो, अउ जयंत आइस, अउ भगवान के ता सन आइ कीन्ह छल अउ मूरख अवगुन गेह। जे अवगुन के घर हे मूरख, कोन? जयंत। माता सीता के चरण में चोंच मार के भागिन। किहिन भैया, भगवान के कान तक सीता माता के चरण ले खून निकल के धीरे धीरे रुधिर बहिस, खून बहिस तो भगवान राम ला पता चलिस गा। प्रेरित मंत्र ब्रह्म सर धावा। भगवान राम देखिस सीता, काय हो? भगवान देखिस जयंत, भगवान सबला जानथे भैया, का नहीं जाने? यहाँ हमन बइठे हन तो हम रामायण सुने बर बइठे हन। काबर बइठे हन हमन यहाँ? काबर बइठे हन वो? रामायण सुने बर। हाँ, रामायण सुने बर, अपन जेन कुछ कर्म गलत हो गे हे ना, ओला अच्छा करे बर। जइसे ते तोर लुगरा ला धोबी ल धोए बर देबे ना, धोबी भैया ला, तो अपन हिसाब से कच्चार के धोही। अउ तोर कपड़ा ल ते धोबे त एकदम आराम से धोबे, 3000 के बहिनी, थोड़ा हिसाब से लगर नहीं। यमराज के दरबार का ए? यमराज के दरबार ही धोबी घाट ए। वहां तोला धोही नहीं, वहां जाबे तब धोही, त अपन हिसाब से कच्चार के धोही। अउ यहाँ तोर मैल ला धोबे ना, त अपन हिसाब से धोबे, याद रखबे। एकर सेती यहाँ आके अपन जीवन के जेन हम गलत कर्म कभी-कभी करते हैं, वो मैल ला धोए गंगा ए भाई। अब ये गंगा में जेन आदमी नहाथे, ओकर बड़े से बड़े मैल धुल जथे। रामचरित मानस गंगा ए, यहाँ जेन बहत हे वो गंगा ए। हमन तो दू चार ठन अइसे पब्लिक ला कम से कम बइठे रहे मत जाए कि थोड़ा मुस्कुराए बर की देथन, अलग चले। लेकिन याद रखना, एकर से बड़े गंगा वो कहीं नहीं आप ला मिले। एक गंगा हरिद्वार में बहाथे भाई साहब, एक गंगा आपके गांव कुर्रा में बहाथे। उहाँ जाए बर पैसा लागही, यहाँ कोई पैसा के जरूरत नहीं है। यहाँ आओ, बैठ अउ नहा ले। एक गंगा भगवान शंकर के मुख से निकले हे गंगा, वो गंगा भगवान नारायण के चरण से निकले हुए गंगा है। दोनों गंगा में आसमान के अंतर हे। एला कुर्रा म पा सकथस, ओला पाए बर हरिद्वार जाए लागही तोला। एकर सेती जीवन में जेन रोग हे, द्वेष हे, वो यहाँ आके नहा ले, बैठ जा भाई साहब। अब यहाँ आके बैठबे ना, तो आपके जीवन के सारी विपदा दूर हो जाही। ईमानदारी से कहाथों, ईमानदारी के साथ मंच में बैठ के देख, तो हर चीज मिलही जे चाहबे तेला। बोलो सियावर रामचंद्र की। लेकिन ना, आदमी ये समझता है रामायण होत हे, रामायण हे, चल गा, काला सुनबे यार, दिमाग खराब हो जाथे रामायण सुने का। अच्छा, बढ़िया है भैया। अब जेकर रामायण सुने से दिमाग खराब होथे ना, ओकर कोई जगह इलाज नहीं हो सके। बोलो सियावर रामचंद्र की। जीवन में भगवान हे तो का छोड़े, चला भाज बयास धै पावा। कौआ के रूप धर के भगवान सीता के बांध बनइस, भगवान सीता के धनुष चढ़इस, अउ जयंत के पीछू म छोड़िस भगवान हा। अउ जेकर ऊपर में पीछू म बाण छोड़थे ना भगवान, वो अब बचथे तो जरूर, लेकिन शिक्षा दे बर छोड़थे भगवान। आदमी शिक्षा ही देथे गा, कई झन नहीं कथे गा, "अरे यार, काला बतावे भाई, रेंगत रहेंव, गिरेंव, मोर गोड़ हा एक कनिक छंडिस अउ गोड़ टूट गे गा।" शिक्षित आदमी है। भगवान बताना चाहता है, अरे तोर गोड़े भर टूटे हे, ओतका पान गिरे ते तोर कनिहा टूट जा रतिस नी। भगवान ला धन्यवाद दे, भगवान कम से कम गोड़े भर ला टोरे दादा। कोनो कनिहा ल टोरते ते रेंगे नहीं सकते जिंदगी भर। हैं? भगवान बताना चाहते, आपने जो कर्म किया है, दूसरे को बिगाड़ने की कोशिश किया है, आपने दूसरे की जलन की भावना किया है, इसके लिए एक कनी गोड़े भर ला टोरे हों रे, अउ ज्यादा जलन भाव मत कर, बढ़िया सुधर जा, नी त कनिहा ल टोर दूंगा। बोल सियावर रामचंद्र। यही तो भगवान के थोड़ा थोड़ा बाण हमला लगथे। हाँ। कभी कभी कमाथे तभो नी पूरे। आओ, जीवन में भगवान के भजन करन। धरि निज रूप गयहु पितु पाही, राम मुख राखहु तोहि नाही। जयंत किहिस, बाबा, पापा, पापा। आजकल सब कहथन पापा। अब एक ठन मैं रामायण में पढ़त रहेंव, सुने भैया, रोहित भैया, तो एक ठन प्रसंग पढ़त रहेंव, माता सीता ल ना, हाँ, माता सीता ला चोरी करके लेगिस नहीं रावण हा, त भगवान हा बइठे बइठे सीता के याद करत करत रोवत रहय गा। त वो प्रसंग में पढ़ेंव, मोला सीता के गा याद आवत हे, रहि रहि के दादुर कइसे मोला ताना सुनावत हे। दादुर मतलब मेचका। अब हमन अपन लइका ल का कहथन? दादू, दादू, दादू नोहे, मेचका हे, बोलो सियावर चंद्र की जय। तो लइका दादू नोहे, मेचका हे। दादू, दादुर राग सुना, मेचका ला रामायण में दादू केहे। अब ये तो लइका ल काय कहथस? दादू। आज के बाद दादू नोहे, मेचका। ओ शंकर भगवान की। ये तो समझना है रामायण में बैठ के। चलो एक प्यारा सा भजन करन। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिंदगी बिताए कहीं। राम नाम गाए नहीं, दिल मा बसाए नहीं, जिंदगी बिताए कहीं। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही, चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। मर जाबे रे भैया, खटिया मा तोला सुताही, चार झन बोही के तोला मरघटिया मा ले जाही। एला समझे अपन दो दिन होही गाही, चार दिन मा सबो ला ओहा भुला जाही, ओहा भुला जाही। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। ये माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। ये माटी के काया माटी मा मिल जाही, दो गज कफन ओढ़ा के गा तोला जलाही। तोर संग मा कोनो हर जावय नहीं, तोर सुरता मा भैया रोवय गावय नहीं, रोवय गावय नहीं। तोर हृदय तर जाही नर तन। दो दिन के जिनगानी, तैं गा ले राम भजन। ए तुलसी के पानी, तर जाही नर तन। तोर संग मा कोनो हर जावय नहीं, तोर सुरता मा भैया रोवय गावय नहीं, रोवय गावय नहीं। तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा राम ला बसाए नहीं, तोर हृदय मा। बोलो राजा रामचंद्र की। हर हर। जोर से बोलो दीदी हो, हर हर। हाँ दादा, भैया दीदी, मोर कान नाक झनझना गे बहिनी। हाँ, ज्यादा जोर से मत बोल बहिनी। हाँ, मैं का करके का करूँ बहिनी? अब बोलो सियावर रामचंद्र की। चलो, बहुत बढ़िया। आपके पावन ग्राम कुर्रा के पावन विशाल मंच में पीला बत्ती नहीं जले ना, शंकर भगवान की जय। आओ, काबर गा कई घांव सीधा डायरेक्ट लाले जल जाथे हमर मन के। हाँ, नहीं, नहीं, अभी नहीं जले, टेंशन मत लो। बोलो सियावर रामचंद्र की। धरि निज रूप गयहु पितु पाही। बाबू, बाबू, पापा, काय हो गे रे जयान? निकाल तो वो टूरा बड़ रोथे किहिस अपन भाई ला। ओकर पत्नी आगे गा, जयंत के पत्नी, ओकर माँ, काय हो गे बेटा जयंत, काबर रोथस रे मोर हीरा? हाँ, दाई मन अब्बड़ रोथे, गोलू मत रो बेटा, दादू। हाँ, जयंत ल पोटार लिस दाई ह, काय हो गे वो, काबर रोत बेटा? जयंत ल इंद्र पोटार लिस बेटा, काबर रोथस जयंत? राम विमुख राखौं तोहि नाही। जयंत किहिस, का बताओं पिताजी, मोर पीछू बान छोड़े, कोन हरे? ओ राम ह जेन महाराज अपन स्त्री के सिंगार करत हे, चोंच मार परेंव गा कौआ के रूप धर के। तब तो इंद्र किहिस, अरे पापी, ए छोड़बो एला, छोड़ टूरा ला। एकर सन में हमन मर जाबो, भगवान बान छोड़ दे, हमी मन ला मार दिही नहीं। जल्दी निकल हमर घर ले कि संसार में कोई अपना नहीं है, याद रखना। जिससे मोहब्बत करते हो वही दगा देगा। आदमी कथे कि परिवार मोरे, जयंत जाके बाप के चरण ल पोटार लिस, पिताजी बचा ले। पिताजी कहे, जयंत बाहर निकल जा जल्दी यहाँ से। राम विमुख राखौं तोहि नाही। अरे ते राम से द्रोह करे रे पापी, जेकर कृपा ले मैं इंद्र बने हूँ, जेकर कृपा ले इंद्र के सिंहासन में बैठे हूँ रे पागल, ओकर से ते द्रोह करे रे। अरे तोर सेती मोर इंद्रासन चले जाही, भाग जा यहाँ ले इंद्र जयंत, नहीं तो ते मरबे त मरबे, हम मन मरबो। हाँ, काबर दाई मन उसने कथे, मोला क्वारंटाइन में रखे रहे, सुने भैया हो, हाँ, कोरोना रीता, का दिन देखा दे कोरोना, का दिन देखा दे। अउ सगा सोदर कोनो आत नइये, अउ छट्ठी बरही ला उचात नइये। हाँ, दाढ़ी बनाए जान त सैलून वाला कहे, "दो गज की दूरी, मास्क है जरूरी।" त मैं कहांव, "का जी मास्क लगाहूं, दाढ़ी कइसे बनाबे रे भैया?" मास्क है जरूरी, दो गज की दूरी। हाँ, मोला क्वारंटाइन में रखे रहे, भीतरी में ढके, भीतरी में धान के कपाट ला दे के, भात ला अइसे कपाट के एह डाहर ले दे, सेंध डाहर ले। हाँ, अइसे लागे मैं कुकुर मा करों का रे। एक आध घांव निकल जांव बिना मास्क के ना, त हमर बाई कहे, "ते मारबे त मारबे, हम मन मारबो।" चल बता, जेन पत्नी के लिए, जेन पैसा के लिए इतना कमाने के लिए हम घूम रहे, वो पत्नी हमको पसंद करने वाला नहीं है। आदमी समझथे कि परिवार मोरे कहिके, जयंत के बाप किहिस, भाग यहाँ ले। अरे मेरे पास आया जयंत, निकल जा यहाँ से, तेरा खैर नहीं, मैं तुमको समाप्त कर दूंगा कि। इसलिए परिवार रिश्ता नाता तोर नो हे दाई, याद रखबे। आदमी सोचथे मोर परिवार कहिके, ना भैया, मैं बतावंव गा, एक झन डोकरी दाई हमर गांव में हो, चल दिस वो दुनिया ल छोड़ के, सुने दाई हो, मोला कथे, "जा बेटा, लानबे रे गजानन।" डोकरी चल दे रे, मुंह धरहा ल बेटा, फोन नी लगत ओकर बेटी के। गेंव दाई हो, मोला देखिस बेटी तहन अब्बड़ घोख मार के रोइस, "गजानन, मुंह धरहा ल आय हस रे, दाई कहीं होगे का रे?" मैं कहीं नहीं होय, मात रोय कर इसने बैन, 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 मोला देखा नहीं। अब मैं केहेंव, "काबर आत रे?" मैं केहेंव, "दाई ला काली पांचों अमृत पिया के आए हों ना, त दाई एक कनी खुसमुसावत हे, डबल पांचों अमृत पियाए बर तोला बलाए हे, चल।" लानेंव गा, राजिम में पहुंचे, फेर पोटार के रोइस, "बता ना रे दाई, कहीं होगे का?" मैं केहेंव, "अइसने पोटार के मत रो, नहीं जझरंग ले गिर जाबो।" घर में ले गेंव भइया, घर के माटी में पहुंचे, दू चार झन रोवत रहय भीतरी में, बेटी कथे, "सही में चल दिस दाई।" मैं का करों दाई? अइसे कि गिरिस गा, मैं का करों, एकर थोथना सीढ़िया में परही, तीरे तीरे, देखो रे उठा। उठा के लेगेन गा, अउ बिक्कट पोटार के रोइस, "दाई, मोला काबर छोड़ के चल दे दाई?" ले बहिनी, अतके दिन बर आए रहिस हो, अंतिम संस्कार करके आएन, फेर पोटार के रोइस गजानन, "दाई मोला छोड़ के चल दिस भाई, एक बात बोलहूं कथों रे तोला।" "बोल ना वो, का बोलबे?" बहिनी कथे, "गारी देबे रे भाई?" "नी दों बहिनी।" "बोल ना बहिनी, काय होगे वो?" बहिनी कथे, "नी, नी।" "बोल ना, दिमाग खराब मत कर, बोल।" बहिनी कथे, "गजानन।" "बोलों?" "बोल ना बहिनी।" बहिनी कथे, "गजानन, दाई सूता पहिने रहिते मोर बंटवारा के ना।" बोलो सियावर रामचंद्र की। तब तो मोर समझ में आइस, परिवार कितना मतलबी है। जेन दाई ल पोटार पोटार के रोत रहिसे, ओतका बेर ले केहेंव, "बहिनी, ते सूता बर रोत रहे, तइसे लागथे वो।" इसलिए दुनिया मतलब का है साथी, कौन किसका होता है, जिससे मोहब्बत करो वही दगा देता है। जयंत समझ गे, बाप पिताजी भाग यहाँ ले। हाँ, भा निरास उपजे मन त्रासा। भारी दुखी होगे, "पापा, पिताजी, मैं तोला बचाही कहत रहेंव रे, भाग जा, नहीं त मैं मर जाहूं रे।" अउ सचमुच में जब विपत्ति आथे ना भाई साहब, तो कोई अपन साथ नहीं दे। संसार में राम कथा यही शिक्षा देथे, जिस परिवार के लिए तू इतना काम कर रहा है, वो परिवार तुमको अंत समय छोड़ ही जाएगा। जयंत भागिस, जथा चक्र भए ऋषि दुर्वासा। दुर्वासा ऋषि के पीछू में जइसे भगवान अपन चक्र सुदर्शन छोड़े रहिस दाई हो। एकादशी के उपास कोन कोन रथे वो? एकादशी है, हाथ ऊपर करो, कोन कोन एकादशी उपास रथे? कोनो नी रहय तुम्हर गांव के मन वो, मैं का करों दाई वो, बोलो सियावर। रथे गा, लेकिन नहीं बता। हम बताएंगे तो भगवान का हमारा सीक्रेट कैसा पता चलेगा जी? कोई बात नहीं, मत गोठियाव। हाँ, नी गोठियावे त हमला काय करे? एक घंटा रहिबो, तहन घर चल देबो, बोलो शंकर भगवान की जय। है नी वो? तो काबर एकादशी उपास रहिस कोन हा? कोन हा? राजा अमरीश। बोलो सियावर रामचंद्र की। अमरीश राजा के परीक्षा ले बर कोन पहुंच गे? दुर्वासा ऋषि। दुर्वासा ऋषि कहे, "राजा अमरीश।" "अरे महाराज, आवा महाराज, कइसे आए हो?" "अरे बेटा, भारी भूख लागत रे, खा लेते रे, एक आध कनी कहीं मिली।" "अरे मैं उपास हूँ महाराज।" "त हमन तो नहाए नइ हन बेटा।" "जा नहा के आ जा महाराज, तोर इंतजार करत हन।" दुर्वासा ऋषि नहाए बर गिस गा, अतका बेर ले नहाइस, परीक्षा ले बर आहे आज। हाँ, दुर्वासा ऋषि अतका बेर ले नहाइस, हाँ, 5 घंटा, 6 घंटा होगे, आबे नइ करिस। हाँ, अमरीश राजा गुरु कथे, "बेटा, फरहार के समय जात रे, कम से कम पानी पी ले।" "नहीं महाराज, दुर्वासा ऋषि ल पता चलही, मोला का नइ करही वो।" "नहीं, नहीं, पी ले, कनिक पी ले, कुछ नहीं।" जल ल पीस कथे, दुर्वासा ऋषि ल पता चल गे भइया। त्रिसरा नाम के राक्षस प्रकट करिस, किहिस, "जाओ, खतम कर दो।" किसको? राजा अमरीश को। भगवान के चक्र सुदर्शन रक्षा करत रहे राजा अमरीश के। अउ ओला मारिस, ओकर बाद दुर्वासा ऋषि के पीछू म भागिन। तरी उही लिखे, जथा चक्र भय ऋषि दुर्वासा। 12 महीना किंजरिस कथे दुर्वासा ऋषि, 12 महीना। हाँ, राजा अमरीश महाटी म खड़ा होके देखत रहे, महाराज, कतका बेर आबे? 12 महीना के बाद जब दुर्वासा भगवान के चरण में गिस ना, भगवान के दुर्वासा जेघा से भागे नीचे जा गिस ना, तब दुर्वासा ऋषि अमरीश राजा कर जब पहुंचिन की। अउ अमरीश राजा दुर्वासा ऋषि के चरण में गिर गे, महाराज, मोर सेती 12 महीना भागेस, मोला क्षमा कर दे की। रामचरित मानस में उही लिखे, जथा चक्र भय ऋषि दुर्वासा। दुर्वासा ऋषि के पीछू जइसे बान छोड़िस, उसने आज जयंत के पीछू बान छोड़े दाई। अउ ब्रह्म धाम शिवपुर सब लोका, भिड़ि समरित व्याकुल भय शोका। तीनों लोक भगवान भोले बाबा कर किहिस, भगवान शंकर कर पार्वती माता ल कथे, "पार्वती, जल्दी इंडक्शन में चाय मढ़ा दे वो।" "काबर महाराज?" "ये जयंत के बेटा हे बइठे बर।" जयंत ला पूछिस, "कइसे जयंत, भयंकर हंफरत गरजत हस बाबू? कैलाश में आए बर जल्दबाजी रहिस बेटा, कहीं काम हे रे?" "काला बताबे महाराज, मोर पीछू में भगवान बांध लगा हे।" तब तो भगवान शंकर कथे, "भई कि चाय ल मत बना, उही कर आगी ल बुझा दे" किहिस। बोलो सियावर रामचंद्र की। जो राम का नहीं हो सकता, वो किसी का नहीं हो सकता, याद रखना। आज राम के मानने वाला मन, राम के मानने वाला मन के आदमी मन कतका तिरस्कार करत हे। अरे, अरे, का ते तिरस्कार करबे, एक दिन अइसे आही नहीं, ते खुद तिरस्कारित हो जाबे, याद रखबे। ओकर घर में देर हे, अंधेर नहीं हे भाई साहब। तेकर सेती जयंत जी महाराज ने कहिस, "भाग जा जयंत, कैलाश पर्वत ले भाग जा, नी त मोर कैलाशे पर्वत नी बांची।" ब्रह्मलोक में घलो नी रखिस। फिरत श्रमित व्याकुल भय शोका। भारी दुखी होगे दाई, अउ दुखी होके सचमुच में कई झन आदमी अब्बड़ अभिमान करथे, अभिमान अब्बड़ करथे। कइसे जानथो? आओ एक कहानी आप मन ला सुनात हों अभिमान के। एक बार ना कोलिहा हा, कोलिहा के नावा नावा बिहाव हो रहा है, बिहाव कोलिहा के, त ओकर बाई कथे, "गुड्डू पापा, हम लोगों का नावा नावा बिहाव हुआ है, मेरे लिए बढ़िया ताजा मांस लाना" किहिस कोलिहा ना। कोलिहा कथे, "मैं कहाँ ताजा मांस खाहूँ, मैं ही खुदे शिकार नी करों" किहिस कोलिहा। माड़ा ल निकल के चुपचाप कोलिहा ह अइसे बइठे रहय, ओतकी बेर उही डहर ले बघवा गुजरिस। त बघवा कोलिहा ल देख के कथे, "कस कोलिहा, तोर नावा नावा बिहाव होय, एकदम टेंशन में हस रे कोलिहा।" कोलिहा कथे, "काला बताबे भइया, मोर बाई ह ना ताजा मांस खाहूँ कहाथे, अउ ताजा मांस नी लानबे, तेरे को तलाक दे दूंगा कहाथे।" बोलो सियावर रामचंद्र की। लट्टे पट में एक तो बाई मिले हे, उहू बाई जाहूँ कथे, त बघवा कथे, "ते मोर सन चल ना, अब अभी जाबे मोर सन नहीं, त हम तोला ताजा मांस 2 मिनट में दे दूं," अइसे कि लाबे तोर बाई ल देबे, खुश हो जाही भइया, एक नंबर। कोलिहा कथे, "ठीक हे ददा," किहिस गा। कोलिहा अउ बघवा दोनों झन चल दिस गा। रेंगत, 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 रेंगत कोलिहा जात रहय, बघवा जात रहय, आधा बीच में गिस जंगल में, बड़े जान तरिया रहय, ते तरिया में दू ठन भइसा मन बुड़े रहय। बघवा कथे, "देख कोलिहा, ओ भइसा ल धर के लानत हों, तहन एक आध कनिक मांस ल लेग जबे।" कोलिहा कथे, "बड़े जान भइसा दिखथे, ते नानचिन बघवा अस, कइसे शिकार करबे भइया?" करत चत हूँ। बघवा कथे, "मोर पूछी ल देख," कि पूछी ल देखिस गा। हाँ, बघवा पूछी बिकट अंटियाइस। हाँ, अब कोलिहा, बघवा कथे, "मोर आँखी ल देख," आँखी बिकट लिपलिबइस, पूछी ल अंटियाइस, आँखी लिपलिबइस, अउ बघवा कूद के बड़े जान भइसा ल धर के लान दिस। कोलिहा कथे, "अरे दादा रे, शिकार करना इतना आसान है, पूछी ल अंटियाना है, आँखी लिपलिपाना है, भइसा ल धर के निकालना है," किहिस कोलिहा। हाँ, कोलिहा कथे, "आन दिन अब भइया मैं खुदे शिकार करे बर आहूँ, तोर सन नी आहूँ," किहिस कोलिहा। हाँ, कोलिहा कथे, "बघवा एक आध कनिक लेगबे त लेग," "नहीं लेगों यार भइया, रहन दे ना, काला लेगहूँ भइया।" किहिस कोलिहा का मन में रख ली बात। घर में चल दिस ओकर बाई, ओतकी बेर भात रांधे बर, हाँ, इंडक्शन में भात मढ़ाय रहय। अपन बाई ल कथे, "का रांधत हस?" "भात।" "आज रांध डरे ते रांध डरे, काली मत रांधबे।" "काबर?" "काली मोर सन जाबे, तोला ताजा मांस खवाहूँ," किहिस कोलिहा। हाँ, कोलिहाइन कथे, "देख गुड्डू पापा, सिरतोन में काली खवा रे, ते का टेंशन लेथस? अभी बघवा सन गे रहें, पूछी ल अंटियाय, आँखी लिपलिपाय, बड़े जान भइसा ल धर के निकाले, मोर सन तो जाबे ते यार।" हाँ, कोलिहाइन कथे, "ठीक हे।" बिहनचे होइस, कोलिहाइन ल कथे, "लिपस्टिक फेयर लवली चुपरो, अपने बैग धरो, जल्दी जाएंगे," किहिस कोलिहाइन। कोलिहाइन कथे, "चलो गुड्डू पापा, अब चलते हैं," किहिस गा। हाँ, आधा बीच में गिस, फेर भइसा मिल गे दाई हो। कोलिहा कथे, "देख कोलिहाइन, 2 मिनट में भइसा ल धर के लानत हों।" कोलिहाइन कथे, "नानचिन हस, मत जा, बड़े जान दिखथे भइसा।" हाँ, कोलिहा कथे, "मोर पूछी ल देख, अभी अंटियात धुन नी अंटियात हे।" कोलिहाइन कथे, "तोर तो सुलुल मुलुल नी करत हे," किहिस। कोलिहा कथे, "तोला काय करे बर हे? अंटियात हे कि नी बोलत?" कोलिहाइन कथे, "हमला का करे बर हे दई, अंटियात हे कि नी?" आँखी देख किहिस, आँखी नी लिपलिपात रहय ते, हाँ, नी लिपलिपात तोर तो कि, "अरे तोला काय करे बर हे, लिपलिपात हे कि बोल," किहिस कोलिहा। पूछी नी अंटियाय ते अंटियात हे कहि दिस, आँखी नी लिपलिपाय ते लिपलिपात हे कहि दिस। कोलिहा कुत्ती होगे, ओती भइसा के चिखला ल छटकारती होथे, कहाँ कूदथे ददा, भइसा के सींगे म बोगा गे कोलिहा। अरे, कहने के मतलब ये कि जीवन में जो अभिमान करता है वो इंसान खत्म हो जाता है, याद रखना। जयंत जी महाराज अभिमान करिस दाई हो, अभिमान करिस, अंतिम में नारद जी महाराज मिल गे। हाँ, नारद देख बियकले जयंता, पीला बत्ती जल गे। नारद जी महाराज जयंत देखिस, जयंत पूछिस, "बेटा, कहाँ भागत हस महाराज? मोर पीछू म भगवान बान लगा दे महाराज।" अरे, जेकर शरण ले भागेस, ओकरे तीर में जा। तब जयंत जी महाराज भगवान के चरण में गीन अउ रामचरित मानस में लिखे हे, हाँ, "किन्ह मोह बस द्रोह जद्यपि तिहि कर बध उचित।" भगवान शंकर किहिस, पार्वती, जयंत अतका बड़े पाप करे रिहिस, ओला त मार देना रिहिस हे। लेकिन भगवान का हे, "प्रभु छाड़े करि छोह को कृपाल रघुवीर।" ओ भगवान रघुवीर, भगवान माफ कर दिस ओ, एकर एक नयन, तजा करा भवानी, एक नयन करके ओ जयंत ला छोड़ दिस। मतलब कहने के मतलब ये हे, जयंत अब दुनिया ल ते देखबे त सब ला समान बरोबर देखबे, बेटी ला, बहू ला, पत्नी ला, हर ला एक नजर से देखबे। आज के बाद किसी को बेकार नजर से मत देखना, एक नजर से दुनिया वालों को देखना। अइसे जयंत जी महाराज ला भगवान संकेत करे हे अउ हम ला संकेत करथे। संसार में बेटी, बहिनी, पत्नी, बहिनी ल बहिनी बरोबर, बेटी ल बेटी बरोबर, दाई ल दाई बरोबर देख पगला, उही जीवन के सबसे बड़े उपलब्धि हे। आओ, एक भजन के बाद हमन से विदा लेबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। पिंजड़ा के मैना तैं हा जप ले राम राम, तैं हा जप ले राम राम, पल मा बन जाही तोर बिगड़े काम। पिंजड़ा के मैना तैं हा जप ले राम राम। पिंजड़ा के मैना तैं हा जप ले राम राम, तैं हा जप ले राम राम। पल मा बन जाही तोर बिगड़े काम। तैं हा ले ले राम राम, पल मा बन जाही तोर बिगड़े काम। जाबे रे, कालीच आए तैं कालीच जाबे। बोलो राजा रामचंद्र की जय, बोलो पार्वती पते हर हर महादेव। Hello, hello.